नमस्कार। बात्या फोनी अनेक किछि उजाड़ी देछि, नाही नथिबा क्षति करिछि। सबु सही पुणी निज निजर घरद्वार जीवन जीविका को सजाड़बारे लागिछन्ति क्षतिग्रस्त। सबु क्षति को सही हेब, किंतु बात्या प्रभाव में ओडियांक प्राणप्रिय कालिया ठाकुरंक सेवारे जो व्यतिक्रम घटिछि ताकू सही पारुनी भक्तर हृदय। भक्त प्राण प्रति मुहूर्त में कांदुछि। काहींकि तार कालिया ठाकुरंकर एते असुविधा हैला? श्रीमंदिर रे एते बड़ क्षयक्षति केमिति हैला? कौन ही बात्या महाप्रभुंक नीति विभ्राटर परिणति? एपरि अनेक प्रश्न भक्त मन को आंदोलित करुछि। एहाकु नै आमर स्वतंत्र उपस्थापना कांदिले कला साहांते। बात्या फोनी श्रीमंदिर नाही नथिबा क्षति घटाइछि। एहाकु नै भक्तंक मध्यरे एबे नाना चर्चा। किए कहलानी महाप्रभु कल्की अवतार देखाइलेनी, तो आउ किए कहलानी मालिका वचन सत हेउछि। एहाकु नै एबे भक्तंक मध्यरे सृष्टि होइछि आतंक। बात्या फोनी परे श्रीमंदिर और श्री जगन्नाथ को नहीं जनसाधारण रे व्यापी चली नानादी कथा, नानादी चर्चा, नानादी गुजब। किए कहलानी ठाकुरंकर एहा कुआडे कल्की रूप, किए कहलानी ठाकुर छाड़ीदेलेनी श्रीमंदिर। काहींकि एमिति चर्चा? बात्या फोनी एभली चर्चा पाई लोकंक मुहरे कथा देछि। प्रभु कुआडे छाड़ीदेले श्रीमंदिर, आ मंदिर उपरे नीलकंदर उपरे पड़िला एभली विपत्ति। काहींकि कोप कले श्री जगन्नाथ? काहींकि कोप कले विश्वनियंता? से निजे चाहिए तेणु एसबु हैला, नहेले एभली विपत्ति तो देखा नथिला। नहेले काहींकि खिनभिन होइथांता पतित पावन बाना। कड़ लेउटाइला नीलचक्र, कोइली वैकुंठ बात्या प्रकोपरे छारखार हैला। सत्य जुगर कल्पवट एबे होइछि शाखाशून्य। गर्भगृह जमी रहिला पानी। वर्षा पानी रे तिंती जुड़ुबुड़ु हेले गोवर्धनधारी महाबाहु। किंतु से दिन जो प्रभुंकर जो माने माने ये रूप ये तो प्रभु तो माने प्रथम घट परिवर्तन टू प्रभु जन जन को कर चलते आज्ञा। जो जी अन्याय कर तार प्रभु प्रणाम देवे आज्ञा, से अवस्था चली। अमावास्या नारायण बाट पाइलेनी। 3 घंटा काल अटकी रहिला नीति। झर झर पानी झरी अँला चौरार फाट दिशिला। सरसर तिंतिगला ठाकुरंकर श्रीअंग वस्त्र भंडार। श्रीवत्स खंडाशाल श्रीमंदिर चूड़ार पत्थर को दोहलाई देला। एबे लोकंक मुहरे खाली मालिका चर्चा। सतरे कण मालिका कथा सत करबाकू ओह्लाइले श्री जगन्नाथ? सतरे कण श्री जगन्नाथ श्रीक्षेत्र श्रीमंदिर छाड़ी छतिया बट धरिले? वर्ष वर्षर विश्वास को नहीं प्रतिष्ठित श्री जगन्नाथ मंदिरर आध्यात्मिक आधार को दोहलाई देछि बात्या फोनी। बाटरे घाटरे एसबु चापा गुंजरण सह श्रीक्षेत्र रे श्री जगन्नाथंकर दिव्य उपस्थिति को नहीं आतंकित होइछन्ति भक्तगण। ब्यूरो रिपोर्ट न्यूज 7। एणे बात्या फोनी श्रीक्षेत्र को उजाड़ी चलीथिला, तेणे श्रीमंदिर रे कांदुथिले कालिया ठाकुर। भकत भावरे बंधा से भक्त को जेतेबेले दुख पड़िथिला सेतेबेले तार भगवान केमिति चुप बसी थांते, तांको आखिरे भी थिला लुह। बात्या आसी चली जिबा परे श्रीमंदिर रे कला ठाकुर को जी देखिछि सी कांदीछि। काहींकि ना कांदुथिले कालिया शांत। कालिया ठाकुरंक चका आखिरु झरुथिला अश्रुर धार। सतरे कण कोटी ओडियांकर मौड़मणिक आखिरे सेदिन लुह झरुथिला? दर्शन करिनथिबा भक्तंक मनरे ए प्रश्न निश्चय उंकी मारुथिबो। हेले देखिथिबा लोकर हृदय कोरी होई जाउथिला। बात्या दिन सकाळर सूर्य पूजा, रोष होम, मैलम, अवकाश, सकाळ धूप सबु नीतिकांति समय अनुसार चलीथिला। एही समय रे हठात माड़ी आसिला पवन वर्षा।
ଠାକୁରଙ୍କୁ ଆଶ୍ରା କରି ରହିଥିବା ସାରା ସହରରେ ଖେଳିଗଲା ଭୟ ଆଉ ଭୟ। ବାତ୍ୟା ପାଇଁ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ବେଢ଼ା ବି ଖାଲି ଖାଲି ହୋଇଯାଇଥିଲା। ହାତ ଗଣତି କିଛି ଭକ୍ତ ଓ ସେବାୟତଙ୍କୁ ଛାଡ଼ିଦେଲେ ବାହାର ବେଢ଼ା ଜନଶୂନ୍ୟ ହୋଇପଡ଼ିଥିଲା। ଝଡ଼, ପବନ, ବର୍ଷା ଆଉ ସହରର ଭିତରୁ ଉଡ଼ୁଥିବା ସାଇନବୋର୍ଡ଼, କାଚ, ଟିଣ, ଆଜବେଷ୍ଟସ୍ ଖଣ୍ଡକୁ ଦେଖି ସେବାୟତ ଆଉ ଭକ୍ତମାନେ ଜଗମୋହନ ଭିତରକୁ ପଶିଯାଇଥିଲେ। ପବନରେ ଦୁଲୁକୁଥିଲା ସାରା ମନ୍ଦିର। କବାଟ ଫାଙ୍କରେ ପଶି ଆସୁଥିବା ପବନର ବେଗ ଅଣାୟତ୍ତ ହୋଇପଡ଼ୁଥିଲା। ଲାଗୁଥିଲା ସତେ ଯେମିତି ମାଡ଼ି ଆସୁଥିଲା ମହାପ୍ରଳୟ। ଏମିତି ଏକ ଆତଙ୍କିତ ପରିସ୍ଥିତିରେ ସେଦିନ ଉପସ୍ଥିତ ସେବାୟତ ଓ ଭକ୍ତମାନେ 4 କୋଟି ଓଡ଼ିଆଙ୍କର ରାହା, ସାହା, ଚଉବାହା ଚକାନୟନକୁ ଚାହିଁ କେବଳ ତ୍ରାହି ତ୍ରାହି ଡାକୁଥିଲେ। ମିଞ୍ଜି ମିଞ୍ଜି ଅଖଣ୍ଡ ଦୀପ ଆଲୁଅରେ ଦିଶୁଥିଲା କେବଳ ମହାବାହୁଙ୍କର ଚକାଚକା ଆଖି, ଯାହାକୁ ଦେଖି ଚମକି ପଡ଼ୁଥିଲେ ସେଠାରେ ଉପସ୍ଥିତ ଭକ୍ତ। ମୁଁ ଥିଲି ସେ ଭିତରେ ମଙ୍ଗଳ ଆଳତୀରୁ 1 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହିଲୁ ସେଦିନ ନାଟ୍ୟ ମଣ୍ଡପରେ। ଆଉ ବିଚିତ୍ର ଜିନିଷ ଅନୁଭୂତି ହେଲା ସେ ଭିତରେ। ଗୋଟେ ଟିଣ ଆସି ନାଟ୍ୟ ମଣ୍ଡପ ଭିତରେ ପଶିଗଲା। ନାଟ୍ୟ ମଣ୍ଡପର ଗାରଦ ଭାଙ୍ଗିଗଲା। ଗାରଦର ଗୋଟେ କବାଟ ଭାଙ୍ଗିଗଲା। बड़ दुखर महाप्रभु बसता आम निज अनुभव करवा लोक महाप्रभु को देखिलु श्रीमंदिर रे जे होचंती समस्ते अहंकार रे परिपूर्ण हो गले एवं मने मने समस्त रजा। तेणु जड़े होचंती कालिया रजा। सेटा जो दिन आमे माने होचंती महाप्रभु को केवल कालिया रजा व्यतीत आउ होचंती संसार रे कई रजा नुहंती, संसार रे कई सर्वे सर्वा नुहंती। यही नम्रता को आसवा प्रभु पुणी कृपा करेंगे। तेणु तांकर निश्चित भाव में कोप दृष्टि टी पड़ी। फनीर प्रभाव आसला। आम जो मंदिर में थिलु अनेक क्षयक्षति होती। फूल भी मिलूनी। महाप्रभु चंदन यात्रा बिना फूल भी चंदन यात्रा करुँच। महाप्रभुर अनेक जगह पानी भी गलुची। माने सेवा तो बहुत कलबल जगन्नाथ सेवा चल। सृष्टिकर्ता चका आखिरू झरी पड़ुला धार धार अश्रु। आउ जहाकू देखी भक्त मनरे अनेक प्रश्न खुंदी हो जाउथला। सतरे कौन कांदुछंती स्वयं श्री जगन्नाथ? श्रीक्षेत्र श्रीहीन हो जाउथबार देखी सतरे कौन जगन्नाथଙ୍କ आखिरू लुहर धार निगिड़ी आसुथला? गर्भगृहर भितर पटु वर्षा पानी बाली भिजाई देउथला रत्न सिंहासन को। गर्भगृह भितर भी अमानिया पवनर बेग को स्पष्ट बारी हेउथला। सेवायत माने झपटी जाउथले रत्न सिंहासन पाखकू। आउ जहा देखुथिले ताहाकू सेमानक आखि मध्य सहजरे विश्वास करि पारु नथला। अविश्रांत वर्षारे भिजुथिले चतुर्धामूर्ति। आउ सेई वर्षार पानी गड़ी आसुथिला चकानयनरू। पुरीरू कैमरा पर्सन शिवंक सह किशन बराईंक रिपोर्ट, न्यूज 7। कालिया ठाकुरଙ୍କ ଭୋଗରେ ପଡ଼ିଲା କଳା ପାଣି। ବାତ୍ୟା ଦିନ 60 ପଉଟି ଖିଆ କାଳିଆ ସାଆନ୍ତଙ୍କ ପାଇଁ କୁଡ଼ୁଆ କୁଡ଼ୁଆ ଅବଢ଼ା ଅନ୍ନ ଭୋଗ ଲାଗିବାକୁ ରଖା ହୋଇଥିବା ବେଳେ ସେଥିରେ ପଡ଼ିଥିଲା କଳା ପାଣି। ହେଲେ ସେ କଳା ପାଣି କୁଆଡ଼ୁ ଆସିଲା ସେ କଥା ଜାଣିପାରୁନାହାନ୍ତି ସେବାୟତ। ଏହାକୁ ନେଇ ମଧ୍ୟ ଅନେକଙ୍କ ମନରେ ସୃଷ୍ଟି ହୋଇଛି ଆଶଙ୍କା। प्रभुंर जो मुख आपड़ एक्चुअली से दुखित थे बहुत आज्ञा। मंदिर तो चारिपटे सब जाइछि नहीं। अत्यंत भयंकर थिला से मुहूर्त। प्रबल पवन माड़े थरी उठुला श्रीक्षेत्र। घू घू होई विकटाल गर्जन करुला विशाल समुद्रर ढेउ। ठीक एतिकी बेले श्रीमंदिर रे महाप्रभुंक निकटरे लागी होउथला अन्न महाप्रसाद। 60 पौटी भोगखिया ठाकुरंक निकटरे लागी हेबाकु थिला कुड़ुआ कुड़ुआ अबढ़ा अन्न। हेले हठात ए कोन घटिला? ठाकुरंक भोग पाई बढ़ा जाइथिबा अन्न महाप्रसाद उपरे पड़िला कला पानी। कुआडु आसिला ए कला पानी? उपस्थित सेवायत भी एहाकु देखि आश्चर्यचकित हो जाइथिले। ये जो बात्यार से आम जो भाई अवस्था कर मंदिर को जगन्नाथ कला पानी भात खाइले। से मंदिर खाली भुसु भुसु कला पानी रत्न सिंहासन पाखे पड़ला। आ से खेचड़ी अन्न जहाँ भी रंधा होता सब कला पड़गला। रत्न सिंहासन चारिपटे आग गर्भगृह संपूर्ण मंदिर उपर नीलचक्र उपर मंदिर मुख्य मंदिर पानी गली। श्रीमंदिर उपरे ढू ढू वर्षा गालुला। जगमोहन देई झरी आसुथला वर्षा जल। आउ एही वर्षा जल सीधा सड़क आसी पड़ुथला
ଭୋଗ ମଣ୍ଡପରେ ଲାଗି ହେବାକୁ ଥିବା ମହାପ୍ରସାଦ ଉପରେ। ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଭିତର ପଟରେ ଲାଗିଥିବା କଳା ସବୁ ଏହି ବର୍ଷା ଜଳରେ ଭାସି ଆସି ମହାପ୍ରସାଦ ଉପରେ ପଡ଼ିଥିଲା। ସେତେବେଳେ ସେଠାରେ ଉପସ୍ଥିତ ସେବାୟତ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅସହାୟ ହୋଇପଡ଼ିଥିଲେ। ବିକଳ ହୋଇ ଡାକୁଥିଲେ, ହେ ମହାପ୍ରଭୁ, ଏ କ'ଣ ହେଉଛି? କିଏ ଆପଣଙ୍କ ମହାପ୍ରସାଦରେ ଢାଳିଲା ଏହି କଳା ପାଣି? ଅସହାୟ ହୋଇ କେବଳ ମହାପ୍ରଭୁଙ୍କୁ ହାତ ଟେକି ଡାକିବା ଛଡ଼ା ସେମାନଙ୍କ ପାଖରେ ଅନ୍ୟ କିଛି ବି ଉପାୟ ନଥିଲା। ତାଙ୍କ ମହାପ୍ରସାଦ ଉପରେ ସବୁ କଳା ଗୁଡ଼ାକ ଉପରୁ କଳା ଜିନିଷ ଗୁଡ଼ାକ ସବୁ ଯେଉଁ ଲାଗିଥିଲା, ଧୂଆଁ ଲାଗି ଲାଗି ସବୁ ଷ୍ଟେନ୍ ହେଇଯାଇଥିଲା, ଲାଖିଥିଲା। ସେଗୁଡ଼ା ପାଣି ଯେତେବେଳେ ପଡ଼ିଲା ଉପରକୁ, ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଦେଖନ୍ତୁ, ଶ୍ରୀମନ୍ଦିରର ଶ୍ରୀଜୀଉଙ୍କର ଗୁମୁଟ ପୋଖରିଆ ଯିଏକି ବର୍ତ୍ତମାନ ରତ୍ନସିଂହାସନ ଉପରେ ଯଦି ପାଣି ପଡ଼ିଲା, ଆଉ କେଉଁଠି ଆମ ଘର କେଉଁଠି ସୁରକ୍ଷିତ? ବାତ୍ୟା ଫୋନି ପ୍ରଭାବରେ କ୍ଷତବିକ୍ଷତ ହୋଇଛି ଶ୍ରୀମନ୍ଦିର। ଏମିତିକି ଦହଗଞ୍ଜ ହୋଇଛନ୍ତି କଳା ଠାକୁର। ହେଲେ ସେବାୟତ ଏବେ ବି ଭୁଲି ପାରୁନାହାନ୍ତି ସେ ଭୟଙ୍କର ମୁହୂର୍ତ୍ତର କଥା। ସେ ବିଶ୍ୱନିୟନ୍ତା, ସେ ଜଗତର ନାଥ, ସେ ଲୀଳାମୟ। କୁହାଯାଏ ସବୁକିଛି ତାଙ୍କ ଇଚ୍ଛାରେ ହେଉଛି। ତାହେଲେ ଫୋନି ପ୍ରଳୟ ଦିନ ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଭିତରେ ଯାହା ଯାହା ସବୁ ଘଟିଗଲା, ଯାହା ଯାହା ସବୁ ଅବ୍ୟବସ୍ଥା ହେଲା, ତା ସବୁ ବି କ'ଣ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ଇଚ୍ଛାରେ ହେଇଥିଲା? ଏବେ ଭକ୍ତ ସମାଜ ଭିତରେ ଗୋଟିଏ ପ୍ରଶ୍ନ ଆଉ ସମସ୍ତଙ୍କ ଭିତରେ ଗୋଟିଏ ଚିନ୍ତା, ସତରେ କ'ଣ ମହାବାହୁ କୋପ କରିଛନ୍ତି? ସତରେ କ'ଣ ମହାବାହୁ ମାନବ ସଭ୍ୟତାକୁ କିଛି ଗୋଟେ ଶିକ୍ଷା ଦେବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି? ପୁରୀରୁ କ୍ୟାମେରା ପର୍ସନ ଶିବଲଙ୍କାଙ୍କ ସହ କିଶନ ବାରାଇ, ନ୍ୟୁଜ୍ 7। ସବୁଥର ଭଳି ଭକ୍ତ ଆଉ ଭଗବାନଙ୍କ ଭିତରେ ବାରମ୍ବାର ପାଚେରୀ ହୋଇ ଠିଆ ହେଉଥିବା କଳା ପାହାଡ଼ମାନେ ଏଥର ବି ତାଙ୍କ ସ୍ୱଭାବରୁ ହଟି ନଥିଲେ। ବାତ୍ୟା ପରେ ଶ୍ରୀମନ୍ଦିରର ସ୍ଥିତି, ଶ୍ରୀଜୀଉଙ୍କ ଅବସ୍ଥା କାଳେ ପଦାରେ ପଡ଼ିଯିବ, ଖାସ୍ ସେଇଥିପାଇଁ ଭକ୍ତ ଆଉ ଭଗବାନଙ୍କ ଭିତରେ ଲକ୍ଷ୍ମଣ ରେଖା ଟାଣିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିଥିଲେ। ମାନେ ବାତ୍ୟା ଫୋନି ଯିବା ପରେ କଳା ସାଆନ୍ତଙ୍କ ଭଲମନ୍ଦ ଦେଖିବାକୁ ଆସିଥିବା ଭକ୍ତଙ୍କୁ ସିଂହଦ୍ୱାର ପାଖରେ ଅଟକାଇ ଦିଆଯାଇଥିଲା। ତୁମେ ଜଗତ ମଉଡ଼ ମଣି ହେ ନୀଳାଦ୍ରି ସିଂହ ଗୋସାଇଁ। 4.5 କୋଟି ଓଡ଼ିଆଙ୍କର ମଉଡ଼ମଣି, ସାରା ଓଡ଼ିଶାର ପରିଚୟ, କଳିଙ୍ଗ ପ୍ରଦେଶର କାଳିଆ ରାଜା ସିଏ। ହେ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରବାସୀ ଗଲି ଜଳେ ଭାସି। ଏତେ ବଡ଼ ବିପତ୍ତି ପରେ ଯେତେବେଳେ ତାଙ୍କ ପ୍ରଜାମାନେ, ତାଙ୍କ ଭକ୍ତମାନେ ନିଜ ଦୁଃଖ ଜଣାଇବାକୁ, ସାଆନ୍ତଙ୍କର ଦୁଃଖ ବୁଝିବାକୁ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଦୌଡ଼ୁଥିଲେ, ସେତେବେଳେ ସେମାନଙ୍କୁ ସିଂହଦ୍ୱାରରେ ରୋକିଲା କିଏ? କିଏ ସେ କଳା ପାହାଡ଼ ଯେ ସବୁଥର ଭଳି ଏଥର ମଧ୍ୟ ତାର କରାମତି ଦେଖାଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିଲା? ବାତ୍ୟା ପରେ ଶ୍ରୀମନ୍ଦିରର ସ୍ଥିତି, ଶ୍ରୀଜୀଉଙ୍କର ଅବସ୍ଥା କାଳେ ପଦାରେ ପଡ଼ିଯିବ, ସେହି ଆଶଙ୍କାରେ ଶ୍ରୀମନ୍ଦିରକୁ ସାଧାରଣ ଭକ୍ତଙ୍କ ପ୍ରବେଶ ଉପରେ ଲକ୍ଷ୍ମଣ ରେଖା ଟାଣିବାକୁ ଉଦ୍ୟମ କରୁଥିଲା। ସେହି କଳା ପାହାଡ଼ମାନଙ୍କର ଯୋଗୁଁ ସେଦିନ ସିଂହଦ୍ୱାରରେ କାନ୍ଦୁଥିଲେ ଭକ୍ତ, ଆଉ ସେପଟେ ନୀଳାଦ୍ରି ବିହାରୀଙ୍କ ଆଖିରେ ବି ଝରୁଥିଲା ଅଶ୍ରୁ। କିଏ କହୁଥିଲା, ବାଟ ଛାଡ଼ ହୋ, ମୋ କାଳିଆ ରଜା କ'ଣ କରୁଛି ମୁଁ ଟିକେ ଦେଖି ଆସେ। ଆଉ କିଏ ପାଟି କରୁଥିଲା, ଆରେ ମହାପ୍ରଭୁ କେମିତି ଅଛନ୍ତି, ଆମକୁ ଭିତରକୁ ଛାଡ଼, ଆମେ ଟିକେ ବୁଝି ଆସିବୁ। କିଏ କେତେ ନେହୁରା ହେଉଥିଲା। ହେଲେ ଭକ୍ତ ଆଉ ଭଗବାନଙ୍କ ଭିତରେ ଥିବା ସମ୍ପର୍କକୁ ବୁଝିବା ମୋଡ଼ରେ ନଥିଲେ ସେହି କଳା ପାହାଡ଼ମାନେ। ଫୋନି ଆଳରେ ଭକ୍ତଙ୍କୁ ମନ୍ଦିର ବାହାରେ ଅଟକାଇ ନିଜର କଳା କାରନାମା ସବୁକୁ ଲୁଚାଇବାକୁ ଚାଲିଥିଲା ପ୍ରୟାସ। ପୁରୀରୁ କ୍ୟାମେରା ପର୍ସନ ଶିବଙ୍କ ସହ କିଶନ ବାରାଇଙ୍କ ରିପୋର୍ଟ, ନ୍ୟୁଜ୍ 7। ବାତ୍ୟା ଫୋନି ମାଡ଼ରେ ନାହିଁ ନଥିବା କ୍ଷତି ସହିଛି ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ପବିତ୍ର ସମାଧି ପୀଠ କୋଇଲି ବୈକୁଣ୍ଠ। କୁହାଯାଏ ଯେଉଁଠିକି କାଉ କୋଇଲି ବି ଆସନ୍ତିନି, ପାତାଳି ଠାକୁରଙ୍କ ସେହି ପୀଠକୁ ଏବେ ପଦା କରିଦେଇଛି ଫୋନି।
ଏଠାରେ ଥିବା ଅନେକ ପୁରୁଣା ଓ ଦୁର୍ଲଭ ବୃକ୍ଷ ସବୁ ଭୂଇଁରେ ଲୋଟିଛନ୍ତି। ପଡ଼ିଛି କେବଳ ଗଦା ଗଦା ଡାଳପତ୍ର। ଶ୍ରୀମନ୍ଦିରର ଉତ୍ତର ପଶ୍ଚିମ କୋଣରେ ରହିଛି ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ସମାଧିସ୍ଥଳ କୋଇଲି ବୈକୁଣ୍ଠ। ଭକ୍ତ ଏଠାକୁ ଆସନ୍ତି ପାତାଳୀ ଠାକୁରଙ୍କର ବିଶ୍ରାମ ସ୍ଥଳ ଦର୍ଶନ କରିବାକୁ। ଏଠାରେ ଥିଲା ଅନେକ ପୁରୁଣା ଓ ଦୁର୍ଲଭ ବୃକ୍ଷ। ପଞ୍ଚବଟୀ ଭାବେ ପରିଚିତ ଏହି ପବିତ୍ର ସ୍ଥଳରେ ନିମ୍ବ, ବେଲ, ବକୁଳ, ବର ଆଦି ଅନେକ ବୃକ୍ଷ ସହ ଶିଆଳି, ମାଳତୀ, ତମାଳ, କୃଷ୍ଣ ତମାଳ ଲଟାରେ ଲୋଟି ପଡୁଥିଲା କୋଇଲି ବୈକୁଣ୍ଠ। ଶ୍ରୀମନ୍ଦିର ବେଢ଼ାର ଏହି ଶାନ୍ତ କାନ୍ତ ଉପବନ ଯେଉଁଠିକି କାଉ କୋଇଲିଙ୍କର ବି ପ୍ରବେଶ ନଥାଏ ବୋଲି କୁହାଯାଏ, ସେଇଠି ଠାକୁର ବିଶ୍ରାମ କରନ୍ତି ବୋଲି ବିଶ୍ୱାସ ରହିଛି। ନବକଳେବର ବେଳେ ଶଗଡ଼ିରେ ଦାରୁ ଆସି ଏହି କୋଇଲି ବୈକୁଣ୍ଠରେ ପହଞ୍ଚନ୍ତି। ଏଇଠି ପ୍ରତି ନବକଳେବରରେ ନିର୍ମାଣ ହୋଇଥାଏ ଅସ୍ଥାୟୀ ଦାରୁଗୃହ। ଏହିଠାରେ ହିଁ ବିଶ୍ୱକର୍ମାମାନେ ଦାରୁ ବ୍ରହ୍ମଙ୍କର ବିଗ୍ରହ ନିର୍ମାଣ କରନ୍ତି। କୁହାଯାଏ 33 କୋଟି ଦେବତାଙ୍କ ଭିତରୁ କାହାରି ସାହସ ନାହିଁ କୋଇଲି ବୈକୁଣ୍ଠ ଉପରେ ନଜର ପକାଇବାକୁ। ହେଲେ ଆଜି କୋଇଲି ବୈକୁଣ୍ଠକୁ ଦେଖିଲେ ଭକ୍ତଙ୍କ ଅନ୍ତରରେ କୋହ ଆପେ ଆପେ ପଦାକୁ ଚାଲି ଆସୁଛି। ବୋଲ ମାନୁନି ଆଖିର ଲୁହ। ଏଭଳି ପ୍ରଳୟ କେବେ ବି ଦେଖିନଥିଲା ପୁରୀ। ଫୋନି ପୁରୀବାସୀଙ୍କର ମେରୁଦଣ୍ଡକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦୋହଲାଇ ଦେଇଛି। ତେବେ ସାରା ରାଜ୍ୟର ଚିନ୍ତା ଏବେ ଶ୍ରୀମନ୍ଦିରକୁ ନେଇ। ପ୍ରକୃତରେ କଳା ସାଆନ୍ତ କେମିତି ଅଛନ୍ତି? ସେ ସୁଖରେ ଅଛନ୍ତି ନା ଦୁଃଖରେ ଅଛନ୍ତି? ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଭିତରେ ସ୍ଥିତି କ'ଣ ରହିଛି? ସାରା ରାଜ୍ୟବାସୀଙ୍କ ମନରେ ଏବେ ସେଇ ଗୋଟିଏ ପ୍ରଶ୍ନ। ଗୋଟି ଗୋଟି ମାଳତୀ ଝରି ପଡୁଥିବା ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ପାତାଳୀ ସ୍ଥାନରେ ମଣିଷ ଉଚ୍ଚର ପାଣି ଲହଡ଼ି ମାରୁଥିଲା। ଲାଗୁଥିଲା ସତେ ଯେମିତି କିଏ କୋଇଲି ବୈକୁଣ୍ଠର ଛାତିକୁ ତାର ହିଂସ୍ରତାରେ ବିଦାରି ଦେଇଥିଲା। କଅଁଳ ଶିଆଳି, କେରା କେରା ସୁବାସ ମାଳତୀ, ମେଞ୍ଚା ମେଞ୍ଚା କୃଷ୍ଣ ତମାଳ ଫୋନିର ପବନ ମାଡ଼ରେ କୁଆଡ଼େ ଉଠେଇ ଯାଇଥିଲା। ଛାରଖାର ହୋଇଯାଇଥିଲା ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ପାତାଳୀପୁର କୋଇଲି ବୈକୁଣ୍ଠ। ଆଗରୁ ଏମିତି କେବେ ବି ହୋଇନଥିଲା। ପରମ ବ୍ରହ୍ମଙ୍କର ଗୁପ୍ତ କ୍ଷେତ୍ର କୋଇଲି ବୈକୁଣ୍ଠର ସୁରକ୍ଷା ଦେବତାମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ହୋଇଥାଏ। ଆଜି କିନ୍ତୁ ସ୍ଥିତି ଦେଖିଲେ ଯାହା ଅନୁଭବ ହେଉଛି ତାହା କହିବାକୁ ଅନେକଙ୍କ ପାଟି ଖୋଲୁନି। ମହାପ୍ରଭୁ ଆଉ ଶ୍ରୀମନ୍ଦିରର ଯେଉଁ କ୍ଷତି ହେଲା, ये समग्र जगन्नाथ संस्कृति में विश्वास करुवा प्रतिटी मनुष्य को व्यथित करिछि, दुखित करिछि। समस्त एक भी कहते नवकलेबर पर बा नवकलेबर समय एमिति किछि त्रुटि होइछि जहाँ पाई महाप्रभु कोप करिसेंति। महाप्रभु ये खंड प्रलय रचिथिले। एभली अवस्था देखि केही केही कहउछंती पाप केबे लुचि रहे ना। बेल देखि जली उठे अन्याय निया। दारू ब्रह्म को दारू भावी तांको सह कौन न करा जाइछि। ये हेउछि सेई पापर फल, सेई पापर निया। जीव खुआड़े बात्या नुहे, ये हेउछि महाप्रभुंको क्रोध। काहेकि ना गला दशंदी दशंदी भितरे एमिति केते बात्या आसीछि आउ जाइछि, किंतु श्री मंदिर रे एभली स्थिति केबे होई नथिला। केबे भी महाप्रभुंको पाताली पीठ कोइली बैकुंठ एमिति छारखार होई नथिला। केही केही मुह खोली कहिलेनी एइठी एई कोइली बैकुंठ रे नानादी अनीति हेला। नव कलेबर बेले कला ठाकुरंको पाताली नीति पाई घंटा घंटा अपेक्षा करिबाकू पड़िला। एइठी मोबाइल रे फोटो उठागला, गुप्त सेवा को चारिआडे प्रकट करागला। से पाप आमे करिछे आउ तार फल आमको ही भोगिबाकू पड़िबो। ठाकुर देखेइले, सेही स्थान रे देखेइले, आउ समय देखि देखेइले। श्रीहीन श्रीक्षेत्र, नीरव जगन्नाथ, उजुड़ा कोइली बैकुंठ। पुरी कैमरा पर्सन शिवंक सह किशन बराई रिपोर्ट, न्यूज 7। बात्या फोनी उजाड़ी देछि सबकिछि। महाप्रभुंक निकट रे पहुंची पारु नाही तांकर प्रिय तुलसी।
सते जेमिति ठाकुरଙ୍କ निकटरू तांको प्रिय तुलसी को उड़ाई नहीं बात्या फोनी नष्ट हो जाइछि तुलसी दयणा बण क्विंटाल क्विंटाल फूलरे हेउथिबा महाप्रभुंकर बड़सिंहार बेश एबे निरस लागुछि। बाड़ी तुलसी पत्रटीए छिड़ाइला बेलू ओडिया मन प्राण स्मरण करे प्रभु श्री जगन्नाथंकु। देववृक्ष तुलसी विष्णु भोग्य स्वयं विष्णु जहाकु भोग करती ताहा हेउछि तुलसी। तांकर पूजारे तुलसी मस्तकरे तुलसी महाप्रसादरे तुलसी तुलसी प्रिय ठाकुर सीए। सेथिपाई तो महाप्रभु श्री जगन्नाथंक टाहिया टोपर चिता गुणा नासी करपल्लव हृदपदक चंद्रिका अधरमाला पयरमाला प्रतिटी पुष्पालंकार रे तुलसी व्यवहार होइथाए। तांको झड़ा तुलसी टिकिए पाइगले भक्तटिए कृत्य होई जाए। तुलसी रे पूजा तुलसी रे उपचार तुलसी रे आज्ञा तुलसी रे अनुराग महाप्रभुंकर एमिति नीति नाही जेउथिरे तुलसी न थाए। आज किंतु महाप्रभुंको उपचार पई तुलसीर अभाव देखा देइछि। बात्या फोनी उजाड़ी देइछि श्री जगन्नाथंक बिहार बाटिका नीलाद्री उपवन को जेउठु नित्य तुलसी दयाण आसी श्री अंगरे लागि होइथाए। विशेष करी पुष्पालंकार गुड़ी को प्रस्तुत कला बेले फूलगुंथाणी माने प्रचुर पणस पत्र तुलसी दयाणा और नानाविध फूल आवश्यक करिथांती। आज किंतु सेमानंक हाथ बांधी होई जाइछि। श्रीमंदिर रे पहुंची पारुनी श्रीजीउंक प्रिय तुलसी सते जेमिति ठाकुरंक पाखरु तांक प्रिय तुलसी को छड़ाई नहीं बात्या फोनी। महाप्रभुंकर फूल तुलसी कम आसी महाप्रभु पाइका चारियारू फनी सकाशे चारियारू फूल गछ गछपत्र सब भांगी भुंगी जाइए। जगन्नाथ मंदिर भीतर बहुत क्षति होती गछपत्र गुड़े भांगी जाइए किछि नाही सब बात्यारे सब भागी जाइछि। माने फूल तुलसी सब पणस गछ पत्र लागुथला सेउडाक भी भागी जाइछि। किछि एइनाके मिलुनी बड़ हैरान जगन्नाथ भी आउ पिंधिबार नाही फूल आउ। फोनीर प्रकोपरे आक्रांत उपकूलवर्ती अंचल गुड़िकरे भक्त मानकर फूल बगीचा तुलसी दयाणा बन नष्ट हो जाइछि। भक्त माने नितिदिन ठाकुरंक पई पठाउथबा तुलसी दयाणा और फूल आउ श्रीमंदिर को आसी पारु नाही। गंजाम जिल्लारू प्रतिदिन आसी पहुंचुथबा बस्ता बस्ता पणस पत्र मध्य आसु नाही कारण बात्या फोनी नष्ट करि दैछि गंजाम जिल्लार पणस गछ गुड़िको। प्रतिदिन क्विंटाल क्विंटाल फूलरे सजेई हेउथबा महाप्रभुंक बड़सिंहार बेश एबे निरस लागुछि। पुष्प अलंकार आढ़ुआल लुचि जाइथिबा ठाकुर एबे खाली खाली लगुछंती। केवल नामको मात्र अलंकार प्रस्तुत करी नीति चलाइछंती सेवक माने। एमिति अधा अधा सुखिला सुखिला बेशरे बड़सिंहार बेश बढ़िबा देखिले भक्तंक अंतर कांदुछि। सेपटे परिस्थिति देखि भक्त मानंकु फूल तुलसी पठाइबाकू अनुरोध करिछि श्रीमंदिर प्रशासन। पुरीरू कैमरा पर्सन शिवंक सह किशन बराईंक रिपोर्ट न्यूज 7। स्वतंत्र उपस्थापना कांदिले कला सान्ते को एठ रखुछु। नमस्कार।